कांदा, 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 हाँ, गाँव, हमारा गाड़ी खराब हो गया, हमको बहुत जोर से प्यास लगी है, हमको थोड़ा सा पानी पिला ना। हमन ला टाइम नहीं हे गा, हमन खेले जात हन। खेलल? ये खेलल क्या होता है? खेल खेले जाथन गा, जा बोरिंग में पी ले। बोरिंग? ये बोरिंग क्या होता है? कहाँ के पागल हे, काहीं नहीं जाने। नल गा, नल। ओ, ऐसा क्या? देखो, हमारे पास पैसा बहुत है, हमको भूख भी लगे है। अगर हमको कुछ खिला पिला देते हो ना, हम तुम लोगों को बहुत पैसा देंगे। हाँ। चल तो रे, कतना पैसा वाले देखथन। चला गा। क्या होता है पैसे का, पैसे की लगा दूं ढेर। ले बैठ गा। हाँ, कुर्सी नहीं है तुम्हारे यहाँ? खाना खाहूं किथस का गा, इही में बैठ। जमीन में बैठ के खाना खाएंगे? अरे हमारे लिए कुर्सी लाओ भाई, कुर्सी। छत्तीसगढ़ गा, भुइयां में बैठ के खाना हे त खा, नहीं ते जा रास्ता नाप। रास्ता नापना? किस में नापना है रास्ता? तो जा बैठ, ज्यादा बात मत कर। ठीक है भाई, चलो, भूख तो मुझे लगे है, खाना तो जरूर है, लाओ जल्दी से लाओ। ये क्या चीज है, इसको कैसे खाते हैं? रोटी हे गा, रोटी। रोटी ऐसा लंबा होता है, हमारे यहाँ तो गोल होता है। खा के देख गा तब जानबे। ये कौन सा सब्जी है? अंडा भाजी हे गा, अंडा भाजी। अंडा का भाजी? अंडा का भाजी होता है? हमारे यहाँ तो नहीं होता अंडा का भाजी। खा के देख गा, नौटंकी मत कर। वाह, क्या बात है! ये अंडा का भाजी तो बहुत बेहतरीन है यार। अच्छा, ये बताओ, ये कौन सा सब्जी है? जिमी कांदा। हाँ? जिमी कांदा। जिमी कांदा गा। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। हाँ, कांदा है, बहुत पसंद आया हमको ये कांदा। ये जिमी का कांदा सब्जी और लाना तो थोड़ा, और थोड़ा रोटी भी लाना। ये रोटी का नाम क्या बताया, मैं भूल गया, जरा और बताना तो। अंगाकर रोटी हे गा, अंगाकर रोटी। कई जगह डउका रोटी तको कहिथे। डउका रोटी? अच्छा, थोड़ा और लाना तो ये डउका रोटी। सब सिरा गे गा, रिहिस ततका ल दे हन। सब्जी ही ला दो, जिमी का कांदा सब्जी ला दो। नहीं हे गा, तहूँ भिखारी असन जिद करत हच। देखो बस, हमारे पास पैसा बहुत है, पैसा की टेंशन बिल्कुल नहीं लेना, जितना मांगोगे हम उतना देंगे, लेकिन जिमी का कांदा तो हम खा कर ही जाएंगे। एक बार और लाना जिमी कांदा। अच्छा ठीक है, एक काम करो, हमको वो कांदा दिखला दो, ताकि हम भी बनाकर अपने यहाँ ले जाएं। ए दे, इही हरे गा जिमी कांदा। अच्छा, ये है जिमी कांदा, इसको तो मैं ऐसे ही खाऊंगा, इसका स्वाद मेरे को बहुत अच्छा लगा है। रुक रुक गा, ते कइसे खाथस? एला कच्चा नइ खाय, रांध के खाथे। ते खजरी मारे मर जाबे गा। क्या खजरी है? कुछ खजरी वजरी नहीं होता है हमारे यहाँ, कोई खजरी, इसको तो मैं ऐसे ही खाऊंगा। तो का करे जाए भैया, दबा दिया जाए। दबा, दबा, दबा रे लल्लू। क्या हो रहा है? पानी, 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 पानी। अरे पहली केहेन गा, कच्चा मत खा, खजवाही कहिके, अब चिल्ला। अम्मट हमें गा, मसलहा हमें। ए गर्ल्स, तुम लोग डांस क्यों कर रहे हो? थोड़ा बताओ ना, इसका उपाय तो बताओ, कैसे में ठीक होगा ये? गोबर ला खा गा, नहीं ते नरवा म जाके डूब। आज के बाद हम कभी जिमी कांदा नहीं खाएगा, अंडा का भाजी खा लेंगे। अंडा का भाजी हम तो कई बार खा लेंगे, लेकिन ये कांदा नहीं खाएंगे, जिमी कांदा नहीं खाएंगे भैया। हाँ। दे गा, पहली पैसा निकाल, तेकर बाद जाबे। कांदा ला अलग से वहाँ जूठा कर देस, पटक तको गेस, अउ कतका महंगी हे, जानथस कि नहीं जानस? लापरवाही का नतीजा है। ऐसा करो, इस कोट में हमारा 1 लाख रुपया है, इसको रख लो और सब तुम आपस में बांट लेना। हाँ, ठीक है। जोर का झटका है, जोरों से। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जिमी कांदा देख के खाहू, बाद में पछताहू। लाइक करे बर मत भुलाहू।